हाँ तो भैया सवेरे उठनी है तो बर्फ़ वर्फ करनी है, बर्फ़ वर्फ कऽ के मिल गेलै चना, तो लगनी है चना दबोरे जल्दी जल्दी आ दबोर उबोर लेनी है तो फिर निकलनी है घूमे, घूमनी 1 घंटा घूम उम के फिर निकल गेनी घरे खातिर, घरे अइनी तो मिल गेलक खाना, तो लगनी है जल्दी जल्दी दबोरे खाना, बड़ी मजा अइले पकौड़ी और दाल भात रहल। ओकरे बाद हम निकल गेनी गैरेज बाबा के साथे, अब्बा चलावत रहनी गड़िया, हमरा बड़ा डर लागत रहल, बड़ा तेज चलावत रहनी ओमे, एमे भैया 60-65 पहुँचा देत रहनी, हमरा डर लागत रहल कहीं गिरा ना दे। ओकरे बाद पहुँचा देना हमरा गैरेजे पर, गैरेजे पर नहीं तो कोनो गाड़ी उड़ी ना आइल रहल। तो चुपचाप बैठल रहनी सोचनी अब गाड़ी आई, कोनो गाड़ी ना आइल। तब तक एगो भैया आइना कहलन तनी चलबा एगो जनरेटर खराब भइल बा थोड़ा देख लेबे। तो गइनी जनरेटर देखनी तो थोड़ा उनके चेंबर उम्बर ढील हो गइल रहल साइलेंट फाइलेंट। ओकरे बाद लगनी ओके बनावे, आ बना उना के उनसे 150 रुपया ले लेनी। अरे भैया बड़ा मोबिल रहल करिया, पूरा मोबिलवा फेंक फाक देले रहल, तो कहत तनी अच्छा से बनावा ना तो चालू नाहीं होतिया। ओकरे बाद कहत मोबिल चेक करे, एकर मोबिल ओबिल चेक कइनी गेज निकाल के, तो मोबिल सही रहल। कहनी भैया सही बा। ओकरे बाद कहनी तुम्हारा हंडिल हम बना उना देनी, देखा स्टार्ट होला कि ना होला। भैया एके हंडिल मारना स्टार्ट हो गइल बा। ओकरे बाद बड़ा खुश भइनी हम। ओकरे बाद हो गइल साँझ, ओकरे बाद हम लगनी दुकान बंद करे अपन, कोनो गाड़ी उड़ी ना आइल त। ओकरे बाद हम निकल गेनी घरे, फिर मिलल जाई अगला वीडियो में।